आज सखी गहना रे हाँ राधा सुंदरी मोर केमिति चाली चल ढंग रंग रे आसुची देखिलनी हैं को भली आसुची देखुछ अरे ए सुदामा ताले डी बांका जोडी नाही स्टेज पूरा फांका जोडी बांका अछि स्टेज पूरा छंका ताले सुंदरी मोर केमिति आसुची देखिबा देखिबा ना आसुची रे माओ जारे केड़े मजा रे आसुची रे सखा कम ढंग रंग रे आसुछंदी केला तांको ढंग कथा क्या कहूच हैं तांको ढंग कथा क्या कहूच जो काली भूसुंडी जी आइती छेली की हबी की ता कथा कहिले सरीबनी से कोन गोटे कहतला छेली कथा हां ना कहिबा बोलिबा ता तोरे के छे नाही नाही के गोड़ कर में पोछा होइले परा सा तोरे के छे अच्छा सुदामा हां ये कुआडे गलणिया कथरा जम्मुना को जानतु हैं मु तो बागरग किछि जानूनी से जुआडे जाइसिति जानत आमे बुली बुली काहे यकणारे पहुंचबानी की ना भंगीरा ना करी पर संग खोजो छेना कर संग खोजो छेना कर भंगीरा ना करी पर संग खोजो छेना कर संग खोजो छेना कर भंगीरा ना करी पर संग खोजो छेना कर संग खोजो छेना कर भंगीरा ना करी पर संग खोजो छेना कर संग खोजो छेना कर जोकी देखिले गोराए ना जोकी देखिले गोराए जिबे हजारे कम हसरा आसुछंदी हां तांको हस देखिकी एइटी सखाम जदि हसिकी आउसंती तांको ओठरे कोन लिपस्टिक मारसिंदी की पान खाइसिंदी हेइथुर गोटे पत हौ रह हां ए बही गो टांगा सरू सही परी करी ठसा दे ते मोर के हस जाओ ते मोर के हस सहे बारे करे गाधा देओ ते मोर के देओ ते मोर के चुपकु दे बहे जस ना चुपकु दे बहे जस काम सजारे कम रंग ढंगरे आसुछंदी हां हैं एरा बथे ओल्ले गुरा आइछंदी क्या कहो नाम अरे देखो ए नबा नबी ना देखु न टिके काहाकू देखिबी एई जळ टांग ताकू तार जो गर्व कथा ताकू देखिले मो देह सहुनी कम छन छन होसंदी बोले गर्व बोली ना हृदय अछि जेउ देवता ये तारो बस हेले देवता दिने हराए चेता अति गर्वे नाश होइला दूत राष्ट्र नंदन अति गर्वे नाश होइला दिने बलि राजन ये गोपी माने जो गर्व करी आनी गर्व किए गंजन करथिला जानियो किए गर्व करि नथिले जे दिने पर जबध ये गर्व गंजन करि नथिले पुराण बंध ललिता सखी जो गर्व
କରୁଛନ୍ତି ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ତାଙ୍କ ଗର୍ବ ରଖିବେ ପୁରା ପାଦରେ ଦଳିକି ଚକଟି ଦେବେ। ଆରେ ସଖା ଏବେ ସଜବେଶ ହେଇକି ବେଗି ବାହାର ବୃନ୍ଦାବନକୁ ଯିବା ନା ହଁ। ତମେ ଇଆଡୁ ସିଆଡୁ ହେଲେ ହବ କେମିତି? ହଉ ନା ଶୁଣ ଶୁଣ ସୁଦାମ ଆମର ଆରେ ଶୁଣ ଶୁଣ ସୁଦାମ ଆମର ଆରେ ସଜବେଶ ହେଇ ବେଗେ ବାହାର ଶୁଣ ଶୁଣ ସୁଦାମ ୟାଙ୍କ ଭିତରୁ ଗୋଟେ ମୋର ଓଲ୍ଲେଇ ଗାଈ ଅଛି ସିଏ ପଘା ଛିଡେଇଲା ମାତ୍ରେ ଆ ବାରି ତା ବାରି ନା ତମେ କହିଲେ କହିବ ଦିନା ଦେଢୁଶୁର କହିଲା କିଏ ଏଇ ନୁହେଁ ମାଷ୍ଟରଙ୍କୁ ହେଇ କଥା କହିଲେ ସିଏ ହଉଛି ଡବଲ ମାଡଖିଆ ଏ ଯୋଉ ଗାଈ ଇଏ ଗାଈ ଗୋଟେ ଖୁଣ୍ଟରେ ବନ୍ଧା ହଉନି ଯଦି ଠିକରେ ଗଲା ସାଉ ଫିଟେଇ ଦେଲା ଗହିରେ ଯଦି ଗୋପୀନାଥପୁର ଗହିରେ ଫସଲ ଖାଇଲା ତଳି ତଳିକା ଚଷା ବାଡିକି ଆଇଲା ଗୁହାଳେ ଢୁକିଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ଇଏ ଗୁହାଳେ ନ ଢୁକିକି ୟା ତା ଚାଳ ଓଲାରୁଛି ବାଡେଇ ବାଡିକା ଗୋଡ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ଛୋଟା ହେଇକି ପଡିଛି। ନା ଗାଈ ମୋର ବଡ ଓଲାଏ ଦେଖି ଚାହିଁ ନ ପଚରାଏ ଦେଖି ଚାହିଁ ନ ପଚରାଏ ଦେଖି করে নেব তোরায়ে দেখি করে নেব তোরায়ে ଗାଈ ମୋର ବଡ ଓଲାଏ ଦେଖି ଚାହିଁ ନ ପଚରାଏ ଦେଖି ଚାହିଁ ନ ପଚରାଏ দেখি করে নেব তোরায়ে দেখি করে নেব তোরায়ে କୁଆଡେ ଯାଉଛି ସବୁଦିନ ଜାଣିଛ? କୁଆଡେ ଯାଉଛି? ବିରି ମୁଗ ଖାଉଛି ଭଲ ତ ହବ ଦାନା ତାର ପକେଇଦେଲେ ସେ ମରିବ। ମରିବ ହଁ ନୀତି ଯାଏ ସାଇ ବିରି ମୁଗ ଖାଏ ଦେଖେ ଯାଏ ଖାଏ ବେରେ ମୋଗ ଖାଏ ନୀତି ଯାଏ ସେହେ ବିରି ମୁଗ ଖାଏ ଦେଖେ ଯାଏ ଖାଏ ବେରେ ମୋଗ ଖାଏ ବାଟ ଖୋଜିବାକୁ ଖୋଜେ ତାହାର ଦେଖ ଆଚ୍ଛା ସଖାମ ତାଙ୍କର ଯୋଉ ବିଶାଖା ସଖୀ ଏନୁ ସମ୍ବଲପୁରୀ ନୃତ୍ୟ